मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सोच गोठ यूट्यूब चैनल म आप सबो झन के स्वागत हे। जी हाँ संगवारी हो, अभी अश्लीलता अउ फुहरता गीत ला लेके चलत हे एफआईआर करे के मामला। जी हाँ संगवारी हो, ये एक हमर आपसी इंडस्ट्री के बात हे। मैं मानत हूँ ये बात बहुत आगे बढ़ चुके हे, लेकिन संगवारी हो, डायरेक्ट एफआईआर, देख, मैं एकर सेती बोलहूँ कि अभी आप मन हाल ही में देखे हो सतीश जैन जी अउ मोहित साहू जी के बीच ना यूट्यूब, इंस्टाग्राम, ये सोशल मीडिया के माध्यम से बहुत, बहुत, बहुत झींकातानी होइस हे। फैक्ट बात आप सबो झन जानतेच हव, सही गोठ हे कि झींकातानी होइस अब्बड़ अकन। ओकर बाद लास्ट कइसे होइस तेन ला कोनो पता नहीं चलिस। काबर सतीश जैन जी के पिक्चर लगिस, मोहित साहू जी गिस, आपसी में जइसे भी बइठिस, जो भी बइठिस हे, ओकर बाद वो ह ओकर फिल्म के तारीफ करिस हे, जइसे भी देखे दुखाए के बाद, अउ वो ये बात ह सलट गे। तो काबर अइसे कोई कलाकार जतना झन फुहरता भी गीत गाए हे, अश्लीलता गीत गाए हे, मतलब एक समझौता के बात करूँ भाई, मैं बोलत हूँ, महूँ बोलत हूँ कि अश्लीलता गीत गाना गलत हे, अउ सबके समझदारी हे कि दो दइसे गइस हे, दे दइसे गइस, त महूँ गाऊँ, ये चीज गलत हे, मैं मानत हूँ, है ना। अउ एफआईआर एक हिसाब से सही हे, लेकिन आखिर उहू छत्तीसगढ़ी कलाकार हे। कोई भी जतना भी कलाकार गाना गाए हो, वो तो अइसे नहीं हे कि पहला ये गाना बस गाए होही। संगवारी हो, बहुत सारा गीत, बहुत सारा गीत ओमन हिट भी दे होही। जइसे किशन सेन के ही बात करें, ज्यादातर किशन सेन जी ट्रोल होथे, तो भाई वो हिट गाना भी तो दे होही कि वो फुहरता फुहरता बस गाए। तो एक मौका सबो कलाकार ला आपसी में बैठ के होना चाहिए। डायरेक्ट एफआईआर से अच्छा, मानत हूँ वो चीज ओमन गलत करिस हे कि ओमन ला खुद समझना रहिस हे कि किशन सेन ला ही नहीं, जतना लिस्ट में एती कलाकार हे, सबो झन ला समझना रहिस हे कि अइसन गीत ओमन ला नहीं बनाना रहिस। ठीक हे, कोई जनता बोल दिस, कर दिस, बाद की बात हे। तो अइसन गीत बनाना नहीं रहिस, लेकिन अब बन भी गे। अब चलो एफआईआर करे के मामला तो बहुत पहिली से गाना बनत आत हे ना, अभी से नहीं, बहुत पहिली से। अउ कतको झन वही किहिस हे, पुराना गाना ओला नहीं करत हच एफआईआर, एकर नहीं करत हच, ओकर नहीं करत हच, अतके झन के काबर करत। तो कहीं ना कहीं मोर मतलब इच्छा हे इंडस्ट्री ला लेके अउ छत्तीसगढ़ी कलाकार ला लेके कि एमन एफआईआर करे से पहिली सलाह मशूरा कर ले, जतना भी गाना हे, चाहे नवा होय, पुराना होय, आगू के होय, पीछू के होय, जेकर लिस्ट में नाम नहीं आए, तेनो होय, ककरो माध्यम से पता चली कि ये गाना अइसे हे। तो ये सब ला बैठना चाहिए, मोर हिसाब से एक तिरन बैठना चाहिए, सलाह मशूरा करना चाहिए। अगर सब झन ह गाना ला हटाए बर तैयार हे, जतना कलाकार हे, चाहे वो लिखे रहे, चाहे वो गाए रहे, चाहे ओमा कोई एक्टिंग करे रहे, वो गाना ला हटात हे तब तो ठीक हे। अउ सब ला वार्निंग दे जाए बैठार के बाइज्जत से कि अब ले अइसन नहीं होना चाहिए, है ना। डायरेक्ट एफआईआर ठीक हे वहाँ तक, लेकिन कि अगर हो सकथे वो एक बार में मानना चाहे, सामने बैठ के अगर बुला के कलाकार, कलाकार हे ना भाई, बात कर सकथन। जइसे सतीश जैन अउ मोहित साहू जी वाला बात बताया ना आप मन ला, बाद में पता नहीं चलिस। तो भाई जब सामने आके कोनो आत नहीं हे, वो बाहिरे बाहिर चलत एक साइड से, तो एक साइड से नहीं होना चाहिए ना। उहू त कलाकार हे, गाना तो उहू गाए हे, बहुत अकन गाना गाए हे, एके ठन नहीं गाए कोनो। तो मोर ख्याल से एक बार सब ला बैठना चाहिए, बात करना चाहिए। अगर नहीं मानत हे तब ओकर ऊपर केस करना चाहिए, अइसे मोर व्यक्तिगत सलाह हे। अगर कोनो ला ये बात से तकलीफ भी होही त मैं माफी चाहत हूँ, अच्छा लागत होही त कमेंट करके बताओ। आज के लिए इतना ही, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।